हरि ओम, राधे राधे, जय श्री कृष्णा फ्रेंड। आप सभी के बीच में बहुत ही ज़्यादा शिव चर्चा सोहर गीत लेकर आई हूँ। सोचा गीत सोहर गीत है, तो बताइएगा फ्रेंड आप सबको कैसा लगा। बाजिन है, बड़े बच्चे की मांग कर रही है, तो सुनिएगा और बताइएगा कि कैसा लगा। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। चर्चा करई बई, शिव चर्चा करई बई। चर्चा करई बई, चर्चा करई बई। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। गोबरी माटी से अंगना लिपई बई। गोबरी माटी से अंगना लिपई बई। अंगना लिपई बई हो, अंगना लिपई बई। अंगना लिपई बई हो, अंगना लिपई बई। अंगना में आसन लगई बई हो, शिव चर्चा करई बई। अंगना में आसन लगई बई हो, शिव चर्चा करई बई। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा करई बई। सासु ननद रोज मारे ताना, सासु ननद रोज मारे ताना। मारे ताना हो,
कराइब, गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा कराइब। रउए चरनिया में आसन लगाइब, रउए चरनिया में आसन लगाइब, आसन लगाइब जी, आसन लगाइब। बबुआ से चर्चा गवैब हो, बबुआ से चर्चा गवैब हो, शिव चर्चा करैब, गोदिया में दे दी ललनवा हो, शिव चर्चा